নমস্কার বন্ধুরা, আজ আমি এমন একটি মন্ত্র পাঠ করে শোনাবো যা আপনার পরিবারে কারোর যদি খুব মাথা গরম থাকে বা রাগী হন, তাহলে এই মন্ত্রটি তার হয়ে আপনি জপ করুন। একটি কথা মনে রাখবেন, যার জন্য আপনি মন্ত্রটি পাঠ করছেন তার মুখখানি স্মরণ করে এই মন্ত্রটি পাঠ করবেন অথবা শ্রবণ করবেন 108 বার প্রতিদিন। আমি কথা দিচ্ছি, 1 বছরের মধ্যে আপনি অবশ্যই ফল পাবেন। এই মন্ত্রটি ম্যাজিকের মতো কাজ করে। তো চলুন পাঠ করা যাক মন্ত্রটি। ওম শান্তি প্রশান্তি সর্বগ্রাঙ্কস্য সর্বক্রোধ প্রশমনে স্বাহা। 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 ওম
शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कश्च सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ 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 शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कश्च सर्वक्रोधप्रशमने स्वाहा
ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा ॐ शान्ति प्रशान्ति सर्वग्राङ्कस्य सर्वक्रोधप्रशमने स्वाहा।